Continue, continue. ओए, एक नंबर। अउ चलो, अउ बोला, वो बोला, वो बोला। जबरदस्त है यार। एक बार जोरदार ताली हो जाए। क्या बात है, क्या बात है, एक नंबर नाचे। देख सकत हो अपन सोन के नथनी गाना के एक्टर और एक्ट्रेस मन यहाँ पर धूम मचावत हे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे रे सरगुजा नाचे। देख सकत हो संगवारी हो, सानवी विश्वकर्मा यहाँ पर डांस करत हे। उजियार में मोला एकर से पहली भी नेवता मिले रहिस हे, अउ ए समय भी मिले, तो ओ समय व्यस्तता के कारण नहीं आ पाए रहे। ए समय आए हंव, बहुत मजा आथे, बहुत अच्छा लगत हे। फुल सीजी गेटअप में आहन, सीजी गेटअप के तो बाते अलग हे संगवारी हो, बहुत अच्छा माहौल हे। अउ ए दे हमर प्रचार प्रसार करइया मन ला बहुत बहुत धन्यवाद, जो हमन आथन अउ आप मन के, एकर मन के माध्यम से हमन ला आप मन देखथव, तो आप मन ला धन्यवाद। अउ जे मन नहीं आए हो, तो मन आओ, एंजॉय करो। नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम आप। रिदम बना के रखहू, हाथ से हाथ पकड़ लेवव, एक सुघर वीडियो बनही, सब झन हाथ से हाथ पकड़ के डांस करना है। सबो झन पूरे सर्कल में हाथ से हाथ पकड़ के, हाथ से हाथ पकड़ लो सबो झन। अउ 2 सेकंड बर, श्रीराम, 2 सेकंड बर हम, अउ मैं निवेदन करहूँ, अगर कोई यहाँ शराब या नशा करके अंदर में अगर कोई हो तो हाथ जोड़ के निवेदन है भैया, काबर कि हम सकत है ये माहौल ला पूरा यहाँ पर छत्तीसगढ़ी पूरा वेशभूषा में हमन डांस करत हे, छत्तीसगढ़ी कल्चर और छत्तीसगढ़ी गाना में पूरा डांस करत हे। अलग-अलग क्षेत्र से लोग मन आए हैं पूरा डांस करे बर। ये उजियारी टीम के द्वारा ऑर्गेनाइज करे गए हे और आप मन ला माहौल देखावत हन यहाँ के, देख सकत हो कुछ इस तरीका से सीन है। और ये देखा माहौल पूरा चारों तरफ के सीन कुछ इस तरीका से। बिल्कुल आप मन देख सकत हो यहाँ पर शालिनी विश्वकर्मा के फैन फॉलोइंग मन पूरा यहाँ पर फोटो खिंचवावत हे। और ये आप मन देख सकत हो पूरा अलग-अलग क्षेत्र, अलग-अलग टीम मन इवेंट से आके पूरा शालिनी विश्वकर्मा जी के साथ फोटो खिंचवावत हे। सोन के नथनी गाना के बाद एकर फैन फॉलोइंग बहुत ही ज्यादा बढ़ चुके हे छत्तीसगढ़ में। आप मन जानता है, देख सकत हो शालिनी विश्वकर्मा पूरा यहाँ पर छत्तीसगढ़ी वेशभूषा में आए हैं यहाँ पर डांस करे बर। बहुत अच्छा लगत हे यहाँ के माहौल देख के, देख सकत हो आप मन भी आए हैं डांस करे बर। और आप मन ला माहौल देखात हन यहाँ के राजधानी रायपुर के टिकरापारा के सीन है और यहाँ पर उजियारी एक संस्था है, ओकर द्वारा ये सब ऑर्गेनाइज करे गए है। और ये आप मन देख सकत हो। और मैं चाहूँ कि हमर उजियार परिवार के डहार ले ये पोठ हे, जेन आप देखत हो, ये उजियार पोठ हे। और आमंत्रित करत हूँ हमर संरक्षण करता ये आधुनिकता में भुलावत हन। एला लेख के माध्यम से, कविता के माध्यम से और संस्कृति का प्रदर्शन करे के माध्यम से जो उजियार के टीम काम करत हे, ओकरा बहुत बहुत गाड़ा गाड़ा मोर बधाई हे, शुभकामना हे और सदा ये कार्य करे बर मोर सदा सहयोग रही ओ टीम ला।